ले, घेर में धक्के खा आई, बाल्टी आड़े रहगी। अच्छा, बात सुन। तन्ने किमे न्यू नहीं लगता, प्रिया की गेले किमे रोळ सी हो रही सै? रोळ तो मन्ने भी लागे सै, पर छोरी बताती कोन्या। तन्ने लागे सै, तो फिर तू न्यू हंस हंस के क्यों बतलावे था? अरे, मैं तो उसका जी राखूं था। बेरा ना, मेरा तो वहाँ जी हाँ घबरावे सै, और जबकि मैं तो न्यू सोच के ना वो हो रही हूँ। देख। और न्यू छोरी अगले दिन क्यूकर उल्टी आगी, और बटेऊ भी गेल्या कोन्या। मैं तो बूझता भुंडा लागूंगा, पर तू तो माँ सै, सारी बात तन्ने बता देगी। एक ओड़ ने ले जाके बूझ ले उधर। बूझूंगी, पर बेरा ही ना, मैं तो न्यू कहूँ सूं, हे परमात्मा, बेटी की जात सै, सब किमे ठीक ठाक राखिए। सब ठीक रहेगा, अच्छे आदमी का अच्छा होया करे। ठीक है, जा बूझ ले एक बै उसतै। ठीक सै। किमे ना किमे बात जरूर सै, छोरी लकोण लाग रही सै, बताती नहीं। आंख्यां में पाणी भी था। चल, बूझ के बता देगी के सै। किमे ना किमे समाधान तो काढांगे। सुणे के? हाँ। के कर रही है? करूँ थी के? चाह बनाऊँ थी प्रिया खातर। प्रिया आ रही है? हाँ, प्रिया आ रही है। अच्छा, कित बैठी है? बैठी के है? मन्ने तो न्यू लागे है किमे ना किमे बात सै। बात? के कहो है तू? काल तो गई थी, आज उल्टी आ ली। कम तै कम हफ्ता 10 दिन तो बालक डटे। के तो बटेऊ न्यू कह था, अक मैं तो छोड़ के कोन जाऊं। इब एक रात में इसा के होया, सवेरे पहले कह दी छोरी तै जा। अरे तो के हो गया, छोरी आ कोन सकदी के? रुक जाओगी 5-7 दिन आए ओड़ी। छोरी आ सके है, छोरी ने कोई नाटदा कोनी, छोरी का घर है। लेकिन न्यू भी तो बेरा पटे या कहानी के है। न्यू तो बेरा है, छोरी लकोवे है किमे न किमे, और उसका मन में किमे और है। बेटा, बहू सही कहवे सै, किमे न किमे बात तो जरूर सै, जो प्रिया न्यू एक रात बिचाळै घरां आ ली। ओ माँ, तन्ने ही पूछनी पड़ेगी उस पे, क्यों तेरे ते सारी बता देगी वा। बेटा, मन्ने आम ते बूझण की कोशिश तो करी थी, जब तो उन्ने किमे ना बताई, पर न्यू सै फिर बूझूंगी। माँ। पर के बात हो रही सै अर के ना? न्यू सै, मैं पूछूंगी ना, तो न्यू सोचेगी जणू माँ आगी और भाभी के सुहाण कोनी, और तू फिर भी माँ है, और तू न्यू है अपनी ना भुला चुपला कर ना आराम तै पूछ ले। जै तू कहवे तो एक बार रिश्तेदार धोरै फोन करके पूछूं के, जै किमे बात हुई होगी, वो तो बतावेगा। ना ना बेटा, बात किमे बड्डी लागे सै मन्ने। मैं तो छोरी उड़े तै फोन कर देती, न्यू रूस के ना आवे घर में। ठीक सै माँ, तू जाके पूछ ले, तन्ने तो बता ए देगी। ठीक सै बेटा। हाँ ए, कित सै प्रिया? माँ, बारणे बैठी है बकाण तले। ठीक सै बेटी, जाऊँ सूं तो मैं। ठीक सै माँ। चाह बना के अर दे दिए उस छोरी ने दो घूंट। ठीक सै। प्रिया, के बात है बेटी? अरे, हाँ ए, क्यों रोई बेटा? माँ, न्यू ना समझ में आ रही, किस मुंह तै बताऊं अर किस हक तै बोलूं। बस न्यू मान ले, तेरी या बेटी बहुत मजबूर है माँ। ऐसी के बात सै, मन्ने बता तो सही। और तू म्हारे आगे भी बात ना बताओगी, किस आगे बताओगी? माँ, मैंने भाई भाभी आगे तो न्यू ना बताई, न्यू सोचेंगे उनके मन में मेरे प्रति मेरा न के। माँ, छोड़ सारी बात। मैं बता, मन्ने न्यू बता, बात के सै? माँ। चुप हो पहले तो। चुप हो। कल जाए पीछे तेरे जवाई ने मेरे बहुत मारी। अर जो बोल्या, तेरे बाबू के 10 किल्ले नाम सै, उनमें तै 5 किल्ला पे तेरा हक है, अर वा जमीन लेके आणी पड़ेगी। हाँ ए, न्यू क्यूकर कह सके है बटेऊ? माँ, मेरे भी किमे समझ में ना आ रही, उसने या बात क्यों कही? पर न्यू बता, मैं के करूँ माँ? ना बेटी, मैं तो कदे सोच भी ना सकती अक बटेऊ इसी बात कह देगा। ना, रो मत बेटी। न्यू कहा करे, हर बात का समाधान होया करे। Our new रोए तै किमे बात बने सै? माँ, मैं उसने बहुत समझाया, बहुत समझाया, पर बेरा ना किसने उसके दिमाग में फितूर बाड़्या है और उसके तो कोई बात समझ में ना आ रही। वो तो न्यू कहे, बेशक तू तेरे घर का तै हमेशा खातर रिश्ता तोड़ ले, पर मन्ने जमीन चाहिए सिर्फ। न्यू बता माँ, मैं कित तै दे दूँ उसने जमीन? ना बेटी, अर कित्ते उसके किल्ले नाम करा दियो, मैं भाई का हक क्यूकर खोस ल्यूंगी माँ? या बात तो मन्ने बेरा सै, अक मेरी बेटी घणी स्याणी सै, अर या जमीन भाइयां के नाम होती आई सै बेटी। माँ, इब तू ही बता ना, के कहूँ मैं बाबू ने अर के भाई तै कहूँ? मेरे तो किमे समझ में ना आ रही माँ। तू रोवै मन्ना, हम तेरी गेल्या सां ना, रोवै मन्ना बेटा। माँ, इस बात में के गेल्या हो? के इसमें थारा कोई फायदा है जो थाम मेरी गेल्या हो? मैं तो थारा घर उजाड़न आले काम कर दिए। माँ, मैं अपने आप ने कदे माफ नहीं कर सकूं। कोई बात ना, मैं तेरे बाबू तै बात करूंगी अर वो बटेऊ ने समझावैगा। माँ, के कहेगी तू बाबू तै? अर के भाई तै कहेगी? अक प्रिया जमीन में हक मांगण आई सै। हैं? न्यू कहेगी माँ? जमीन में हक तू थोड़ी मांगे सै, तू तो मजबूर होके आई सै। हैं? माँ। किसने कह दी जमीन में तू हक मांगे सै? माँ। ना बेटी, ना, संभाल अपने आप ने। न्यू कह्या करें, या कोई होणी सै अर बखत चक्कर काट रह्या सै। ठीक सै, रो मन्ना लाडो। ठीक सै माँ। अर तू बापू तै बात करिए। मेरी बात सुन, अपने भाई भाभी आगे तो कती ए जिक्र ना करिए इन बातां का, खामखाई उनके मन में मैल आ जाएगा बेटी। माँ, या बात कोई लकोण की है? भाई भाभी ने तो बेरा ही पटेगा। कोई बात ना, मैं अपने तरीके तै बात कर ल्यूंगी। माँ, ठीक सै। एक बार तो बाबू ने बताइए, अर बाबू तै न्यू कहिए कि उन तै बात करेगा, समझावैगा उनने, जै बाबू की बात समझ ले तो। ठीक सै, तू चिंता ना कर। इब रोवै मन्ना, ना रोवेगी ना? बस चुप हो मेरी बेटी। सुणै है? पाणी ले एक गिलास। अच्छा, के बोली फिर? वा राजी रजा में ना आ रही। के बात होगी फिर? बेरा ही ना, के रासा होया, के ना, मुझे तो आप समझ में ना आ रही। फिर तो मैं कहती भी तो होगी। वा न्यू कह है, अक वो बटेऊ न्यू कह अपना हिस्सा लिया अपने बाप की धरती में। हिस्सा? हाँ। उन्हें क्या जरूरत पड़ गई? अर बटेऊ तो ऐसा कह ही नहीं सकता, मेरा विश्वास ना होता। अच्छा, न्यू बता, प्रिया के झूठ बोलेगी? झूठ तो ना बोले छोरी। आज ताईं तेरे प्रिया ने कोड भी बात की झूठ बोली सै? प्रिया, ए प्रिया। बेटा, के कहण लाग रही तेरी माँ? बैठ बेटी। हाँ बाबू, माँ ठीक कह रही है। तो बेटा, उसने क्या जरूरत पड़ गई हिस्से की? मन्ने किमे ना बेरा बाबू, बस जो बात थी, वा मन्ने आप तै आके बता दी न्यू की न्यू। तो तू रोवै क्यां ताईं सै? माणस का लोभ आते के बेरा पट्टे सै। के बाबू बेरा, क्यूकर बुद्धि भ्रष्ट होई सै उसकी। भाई भाभी तै ना बताइयो या बात, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, ना तो मैं खराब हो जाऊंगी। के ना बताइए भाई भाभी ने? भाभी ने सारी बात सुन ली। तेरै शर्म कोनी आई के? क्या चीज में कमी राखी थी हमने तेरी? आगी जो तू हिस्सा मांगण। हाँ। सुनो के? ऐसा बेटी। सुनो। तू किसी बात करने लग रही है? रुक जा बाबू, बात सही करूँ हूँ। जितना हिस्सा छोरे का, उतना छोरी का भी है। के बात है? छोरी का हिस्सा है ना, तो बाबू छोरी का हिस्सा दे दे, हम नाटदे कोनी। लेकिन जिस दिन हिस्सा कर देगा ना, उस दिन ही छोरी ने समझा दिए, डेली भीतर पैर नहीं टेकण दूंगी। भाभी, तू इसी बात क्यों करे है? इस घर तै मैं क्यूकर रिश्ता तोड़ सकूं? मेरे माँ बाप सैं अर तम मेरे भाई भाभी सो। बेटा, तू रोवण क्यां ताईं लाग रही है? दे देंगे हिस्सा। हाँ, देओ मैडम ने, खुशी तै देओ हिस्सा। हिस्सा मांगण आई है। वाह प्रिया, बहुत बढ़िया करया तने। कदे सपने में भी कोन सोच्या था यो मने। ना भाभी, मैं कोई हिस्सा मांगण ना आई, बस मैं न्यू कहूँ, एक बार जमीन नाम कर दे उसके, फिर मैं क्यूकर ना क्यूकर समझा बुझा के सारी जमीन उल्टी करवा दूंगी। जमीन गएड़ी, कदे आज तक किसे की उल्टी आई है? और वो भी छोरी के दे के ने, के मुंह लेकर उल्टी ले लेंगे हम? ए बहू, मजबूरी में आई है यार, दुख सै इसने। मजबूरी में बाबू गोड्डे कोन टिक रहे उसके, अच्छा भला कमावे है वो, झोटा बरगा गात ले रहा। फिर म्हारे के फर्क पड़ेगा? कोई बात कोनी, ले लेगी आधा हिस्सा, उसमें आधे हिस्से में कमा खा लेंगे हम। हम कमा खा लें बाबू, चाहे सारा दे दे, हम आपके पैरां पर खड़े हाँ, हम आपका कमावांगे और करांगे। लेकिन ये छोरी ने ना, आज तो तम बैठे हो, तड़कै तम पैर भी पसारोगे, लेकिन मैं इस छोरी नै देहळी भीतर पैर नहीं टेकण दूंगी। तू किसकी होके कोनी टेकण देगी? कोनी टेकण दूं। भाभी, बस क्यूकर क्यूकर मेरा घर बस जाण दे, तेरे हाथ में है। तो बसा, एक घर तो बसा। चाहे तो तेरा बसा ले, चाहे भाई भाभी का बस लेण दे। देख ले कौन सा बसाणा है तन्नै। इसी बात तो मारी। ए, या धरती नै के सिर पे धर के ले जाएगी, धरती तो आड़ै रहेगी। बस कागजां कागजां में तो नाम चढ़ाणा सै। हाँ तो चढ़ा माँ, कागजां में नाम चढ़ा। तेरी तो एक ननद सै, बेटी जिसी सै तेरी। मैं भी मेरे घर क्यां के एक सूं बाबू, मैं भी कल जाके खड़ी हो जूं अर कह दूं मेरे भाई नै, ल्या जमीन नाम करा दे, कोई ना पां टेकण दे मन्नै। बेटा, दुख में तो अपणे याद आवैं। बढ़िया है बाबू, दुख में याद आवै है तो। बेटी, ये बखत का फेर सै, और किमे बड्डी बात कोन्या। तू एक बार उनतै बात कर ले ना, जब ये समझ ज्या तो। साची कहूँ, मैं अपणी मर्जी तै ना आई भाभी, धक्के मार के घर तै काढ दी। अर जे जमीन ना लेके गई तो माँ मन्नै उल्टी घर में ना बड़ण देंगे। तू रो मतना बेटा। बस बेटी। मैं काढूंगा किमे समाधान। बेटा, फोन करिए बटेऊ धोरै अर बूझ वो के चाहवै है, क्यूं खामखा दुखी कर रहा छोरी नै। कर ले। तो मैं कर लूंगा। भाभी, मेरी बात तो सुण तू। रो मत, वो समझ जाएगी। ये बालक बुद्धि सै उसमें। रो मत ना लल्लो। तू ना क्या करके समझा देंगे उसनै। बस। बस प्रिया, चुप हो जा बेटी। ले जा छोरी नै भीतर। चल बेटी, आ जा। उधर फोन करके बूझ, के बात है? मैं कर लूंगा बात। बटेऊ इसा तो ना था, क्यां का लालच आ गया उसमें? मन्नै तो किसे चीज की कोई कमी ना छोड़ रखी, सब किमे दिया था, सारे तीज त्योहार को चाल लाग रहे। हे भगवान, मेरी समझ तै बाहर सै। के हो गया यो मेरी जिंदगी में? कितना हंसता खेलता परिवार था, बेरा ना किसकी नजर लागी। बस, इब मेरे धोरै कोई रास्ता ना बच्या। मेरी एक की वजह तै दो दो घर उजड़े। इसतै बढ़िया है मैं खुद नै खत्म कर ल्यूं। कम तै कम जो मेरे पीछे रहेंगे वे तो खुश रहेंगे, ना मेरे जींदे जी सब दुखी रहेंगे। माँ बाबू, मन्नै माफ कर दियो। मन्नै इतना बड़ा फैसला खुद तै ले लिया, थारे तै बिना पूछे। के करूं? प्रिया, बेटी, तन्नै या के सोची है? ए जान देणा कुण सा समाधान था? इब या मगरमच्छ के आंसू क्यों दिखाण लाग रही है बहू? उस टाइम जमीन नाम करा देते, के बिगड़ता? म्हारी छोरी तो जिंदा रहती। इब धरती नै छाती पर धर के नाच लिए, या आड़ै रहगी धरती। माणसां तै बड्डी धरती होगी के? ए छोरी नै सौ बै न्यू कही, अक मैं उल्टी ल्या दूंगी, पर एक बार नाम करवा दो, मेरा घर भी बस्या रहेगा। पर सुहाण कोन्या हुई। करण तै पहले अपणे बाबू तै तो बात कर ले बावली। मैं तन्नै मरण ना दूं, चाहे मन्नै बिकणा पड़ जावे अपणी बेटी खातर। बहुत गलत करया बेटा तन्नै। देख, म्हारे आंख्यां आगै म्हारे तै पैदा होए होड़ बालक क्यूकर देख इसके चेहरे में, मिला सके इसके चेहरे पे नजर तू अपनी? या के मिलावेगी? इके तो ऊपर ऊपर तै रोणे सै, भीतर तै लड्डू फूटते सै इके। खागी मेरी छोरी नै, माणस खाणी। हेलो। हेलो। हाँ, कौन? रिश्तेदार। हाँ जी। मनोज बोल रहा हूँ। हाँ मनोज। प्रिया अब इस दुनिया में ना रही। नू किस तरह के बोलण लग रहा है? उसने सुसाइड कर लिया। भाई, भाई, के हो गया? गोपाल, तेरी भाभी इस दुनिया में कोनी रही। हैं? के बोलण लाग रहे हो? बेरा भी है के आपने? सही बोलूं मैं, मनोज का फोन आया था, न्यू कह था सुसाइड कर ली प्रिया ने। सुसाइड कर लिया? न्यू किस तरह भाई? गलती तो मेरी है गोपाल सारी। ना मैं उसने उस चीज खातर मजबूर करता उस टाइम, जमीन खातर, ना यो काम होता। किसी जमीन खातर भाई? गोपाल, तू उरे रुक, अर मन्ने जाणा पड़ेगा, ठीक है? बस आज चालूंगा भाई थारे। ना, तू उरे रुक, मैं जाऊँ हूँ, मन्ने तो जाणा पड़ेगा, गलती तो मेरे पे बहुत बड़ी होगी। प्रिया। यो हक खो दिया तन्ने इसकी शकल देखण का। हक मन्ने खो दिया के? बाबू इस बारी भेजी थी क्या थारे धोरै? क्यों डोंडरे कर रहा सै इबे? तन्ने क्यां ती भेजी थी? डोंडरे भी मैं कर रहा हूँ माँ। अपने लालच के मारे भेजी थी या, जमीन चाहिए थी तन्ने, जमीन। जमीन चाहिए थी? खा गए तम मेरी प्रिया ने, जमीन चाहिए थी तमने। जी तो इसा करे, बटेऊ ना होता ना, तेरे जी तै मार दूं माड़े। मैं बनाऊंगा तमने सारा ठीक, मारेंगे ये। तू ठीक ना बनावे। क्यां में ठीक बनाओगा तू? क्या ठीक बनाओगा? थारी एक एक रिपोर्ट दूंगा थाना में, सबने लांबे नहीं कराऊं मैं, मेरा नाम भी विक्की नहीं। थाना में पैर हम नहीं, थाना में पैर तो तू पीटेगा। मैं क्यां के पैर पीटूंगा? तू म्हारी छोरी ने तंग राख्या करता। के सबूत तेरे पै मैं तंग राख्या करता? बार बार मेरे पे इल्जाम लगाण लाग रहे तम। मैं हूँ भाई सबूत। बेटा, तू? मौसा, मौसी, थारी जमीन के लालच में भाई भाभी पर डेली अत्याचार करया करता अर भाभी ने घर तै काढ दी थी। बोले, कितने सबूत ले भाई पे? अरे, यो ही है। हैं? अन्नू का सर, क्या सबूत है? हैं? मेरी फूल जिसी बेटी ने कितने नाजां तै पाली थी, तेरे बेरा सै? मेरी छोरी ने खा गया तू, गंदे आदमी। पुलिस धोरै फोन मिला, इब बताऊंगा तन्ने। देख, अगर इसे जगह तेरी बाहण पड़ी होंदी तो तेरे जी पे के बीतता रे? न्यू ब्याही थी तेरे।